ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే నమః వరవరద సర్వజనం మే వశమానయ స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమః శివశక్త్యేకరూపిణ్యే ఓం నమః శివాయ. ఓం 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 శ్రీ గురుభ్యో నమః. ముగిలిచల్ల వేణుగోపాల దత్తాత్రేయ నమః. ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. ఓం శ్రీకృష్ణాయ నమః. శ్రీ రాధాకృష్ణాష్టకం. యశ్రీగోవర్ధనాద్రిం సకలసురపతిం తత్ర గోగోపబృందం స్వీయం సంరక్షితుం చేత్యమరసుకకరం మోహయన్ సందధార తన్మానం ఖండయిత్వా విజితరిపుపులో నీలధారాధరావః కృష్ణో రాధాసమేతో విలసతు హృదయే సోత్మదీయే సదైవ. యం దృష్ట్వా కంసభూపః స్వకృతికృతిబహో సంస్మరన్ మంత్రివర్యాన్ కిం వా పూర్వం మయేదం కృతమితి వచనం దుఃఖిత ప్రత్యువాచ. ఆజ్ఞప్తో నారదేన మితయుతవదనః పూరయన్ సర్వకామాన్ కృష్ణో రాధాసమేతో విలసతు హృదయే సోస్మదీయే సదైవ. येन प्रोज्झत् प्रतापा नृपतिकुलभवा पाण्डव कौरवाब्धिं ते त्वापारं तदीयं जगदखिल नृणां दुस्तरं चेति जग्मुः तत्पत्नी चीरवृद्धिविप्रविदित महिमा भूतले भूपतीशः कृष्णो राधा समेतो विलसतु हृदये सोऽस्मदीये सदैव. यस्मै चोद्धृतपात्राधधियुतनवनीतं करैर्गोपिकाभिः दत्तं तद्भावपूर्तैः विनिहितहृदयः सत्यमेवं तिरोदात् मुक्तागुञ्जावळीभिः प्रचुरतमरुचिः कुण्डलाक्रान्तगण्डः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोऽस्मदीये सदैव. तस्माद्विश्वाभिरामादिह जननविधौ सर्वनन्दादिगोपाः संसारार्तेर्विमुक्ताः सकलसुखकरा सम्पदः प्रापुरेव. रिक्तं पूर्णेन्दुवक्त्रः कलकमलदृशः प्रियजन्मस्तुवन्तः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोऽस्मदीये सदैव. यस्य श्रीनन्दसूनो व्रजयुवतिजनाश्चागता भर्तृपुत्रां त्यक्त्वा श्रुत्वा समीपे विचकितनयनाः सम्प्रयोमोधा स्वगेहे. रन्तुं रासादिलीला मनसि जदलिता वेणुनादञ्चरम्यं कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोऽस्मदीये सदैव. अस्मिन् दृष्टे समस्ते जगति युवतयः प्राणनाथव्रतायास्ता अप्येवं हि नूनं किमपि च हृदये कामभावं ददत्यः. तच्छेखाब्दिं वपुश्चेदविदितधरणो सूर्यबिम्बस्वरूपाः कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोऽस्मदीये सदैव. यस्वीये गोकुलेऽस्मिन् विदितनिजकुलोद्भूतबालैः समेतो मातर्येवं चकाचकाव्येवं चकार प्रसृततमगुणान् बाललीलाविलासान् हत्वा वत्सप्रलम्बद्विविध बकखरवखरं गोपवृन्दं जुगोप. कृष्णो राधासमेतो विलसतु हृदये सोऽस्मदीये सदैव. कृष्णाराधाष्टकं प्रातरुद्धाय प्रपठेन्नरः
य एवं सर्वदा नूनं सप्राप्नोति परां गतिम् इति श्रीरघुनाथाचार्यविरचितं श्रीराधाकृष्णाष्टकं सम्पूर्णम्। ॐ श्रीकृष्णाय नमः। ॐ श्रीकृष्णाय नमः। ॐ श्रीकृष्णाय नमः। श्रीराधाकवचम्। पार्वत्युवाच कैलासवासिं भगवन् भक्तानुग्रहकारक राधिका कवचं पुण्यं कथयस्व मम प्रभो। यद्यस्ति करुणानाथा त्राहि मां दुःखतो भयात्। त्वमेव शरणं नाथ स्थूलपाणे पिनाकदृत्। शिव उवाच शृणुष्व गिरिजे तुभ्यं कवचं पूर्वसूचितं सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वहत्याहरं परं हरिभक्तिप्रदं साक्षात् मुक्तिप्रसादनं त्रैलोक्याकर्षणं देवी हरिसान्निध्यकारकं सर्वत्र जयदं देवी सर्वशत्रुभयावहं सर्वेषां चैव भूतानां मनोवृत्तिहरं परं चतुर्धामुक्तिजनकं सदानन्दकरं परं राजसूयाश्वमेधानां यज्ञानां फलदायकं इदं कवचमज्ञात्वा राधामन्त्रं च यो जपेत् सनाप्नोति फलं तस्य विघ्नस्तस्य पदे पदे। ऋषिरस्य महादेवो अनुष्टुप् छन्दश्च कीर्तितं राधास्य देवता प्रोक्ता राम्बीजं कीलकं स्मृतं धर्मार्थकाममोक्षेषु विनियोगः प्रकीर्तितः। श्रीराधामेधिरत्पातु ललाटं राधिका तथा श्रीमती नेत्रयुगलं कर्णौ गोपेन्द्रनन्दिनी हरिप्रिया नासिकाञ्च भ्रूयुगं शशिशोभनाम् ओष्ठं पातु कृपादेवी अधरं गोपिका तथा वृषभानुसुता दन्ताश्चिबुकं गोपनन्दिनी चन्द्रावली पातु गण्डं जिह्वां कृष्णप्रिया तथा कान्तं पातु हरिप्राणा हृदयं विजय विजया तथा बाहुद्वौ चन्द्रवदना उदरं सुबलस्वसाः कोटियोगान्विता पातु पादौ सौभद्रिका तथा नकां चन्द्रमुखे पातु गुल्बौ गोपालवल्लभा नकां विधुमुखी देवी गोपीपादतलं तथा शुभप्रदा पातु पृष्ठं कुक्षौ श्रीकान्तवल्लभा जानुदेशं जया पातु हरिणी पातु सर्वतः वाक्यं वाणी सदा पातु धनागारं धनेश्वरी पूर्वां दिशं कृष्णरता कृष्णप्राणा च पश्चिमाम् उत्तरां हरिता पातु दक्षिणां वृषभानुजा चन्द्रावली नैशमेव दिवाक्षेणितमेखला सौभाग्यदा मध्यदिने सायज्ञे रूपमकामरूपिणी रौद्री प्रातः पातु मां हि गोपिनी रजनीक्षये हेतुदा संगवे पातु केतुमालादिवार्धके शेषापराक्ष्मसमवे त्रिमिता सर्वसन्धिषु योगिनी भोगसमये रतौ रतिप्रदा सदा कामेशी कौतिके नित्यं योगे रत्नावली मम सर्वदा सर्वकार्येषु राधिका कृष्णमानसा इत्येतत् कथितं देवी कवचं परमद्भुतं सर्वरक्षाकरं नाम महारक्षाकरं परं प्रातर्मध्याह्नसमये सायज्ञे प्रपठेद्यदि सर्वार्धसिद्धिस्तस्य स्याद्यन्मनसि वर्तते राजद्वारे सभायां च सङ्ग्रामे शत्रुसङ्कटे प्राणार्दनाशसमये यः पठेत् प्रयतो नरः तस्य सिद्धिर्भवेत् देवी न भयं विद्यते क्वचित् आराधिता राधिका च तेन सत्यं न संशयः
गङ्गास्नानाद्धरेर्नाम ग्रहणाद्यत्फलं लभेत् तत्फलं तस्य भवति यः पठेत् प्रयतस्तुतिः हरिद्रारोचना चन्द्रमण्डितं हरिचन्दनं कृत्वा लिखित्वा भुजे च धारयेन्मस्तके भुजे कण्ठे वा देवदेवेशी सा हरिर्नात्र संशयः सा हरिर्नात्र संशयः कवचस्य प्रसादेन ब्रह्मा सृष्टिं स्थितिं हरिः संहारं चाहं नित्यं करोमि कुरुते तदा वैष्णवाय विशुद्धाय विरागगुणशालिने तद्दद्यात् कवच दद्यात् कवचमव्यग्रामन्यथा नाशमाप्नुयात् इति श्रीनारद पंचरात्रे ज्ञानामृतसारे राधा कवचम संपूर्णम्। ओम श्री कृष्णाय नमः। ओम श्री कृष्णाय नमः। ओम श्री कृष्णाय नमः। ओम श्री कृष्णाय नमः। मधुराष्टकम्। ओम अधरं मधुरं वदनं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं रेणुर्मधुरं रेणुर्मधुरं पाणिर्मधुरः पादौ मधुरौ नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं करणं मधुरं चरणं मधुरं अरणं मधुरं मरणं मधुरं वमितं मधुरं सिमितं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मुञ्जा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मुक्तं मधुरं दृष्टं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुरं गोपा मधुरा गावो मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा दलितं मधुरं
ఫలితం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం అధరం మధురం వదనం మధురం నయనం మధురం హసితం మధురం హృదయం మధురం గమనం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం వచనం మధురం చరితం మధురం వసనం మధురం వలితం మధురం చలితం మధురం భ్రమితం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం వేణుర్మధురో రేణుర్మధురః పాణిర్మధురః పాదౌ మధురౌ నృత్యం మధురం సత్యం మధురం మధురాధిపతేరఖిలం మధురం గీతం మధురం పీతం మధురం భుక్తం మధురం సుప్తం మధురం రూపం మధురం తిలకం మధురం మధురాధిపతేరఖిలం మధురం కరణం మధురం తరణం మధురం హరణం మధురం స్మరణం మధురం వమితం మధురం శమితం మధురం మధురాధిపతే అఖిలం మధురం గుంజా మధుర మాలా మధుర యమునా మధుర వీచి మధుర సలిలం మధురం కమలం మధురం మధురాధిపతేరఖిలం మధురం గోపీ మధుర లీలా మధుర యుక్తం మధురం ముక్తం మధురం దుష్టం మధురం శిష్టం మధురం మధురాధిపతేరఖిలం మధురం గోపా మధురా గావో మధురా యష్టిర్మధురా సృష్టిర్మధురా దళితం మధురం ఫలితం మధురం మధురాధిపతేరఖిలం మధురం మధురాధిపతేరఖిలం మధురం మధురాధిపతేరఖిలం మధురం లోకా సమస్తా సుఖినో భవంతు లోకా సమస్తా సుఖినో భవంతు లోకా సమస్తా సుఖినో భవంతు. ఓం శాంతి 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 స్వస్తి.